ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ಲಿಂಗು ಇದೆ ನೀವು ದಿನ ಪೂಜೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ತೀವಿ ಅನ್ನೋರು ಮಾತಾಜಿಯವರಿಂದ ಕರುಣೋದಕ ತಗೊಳ್ಳುವಾಗ ಆಮೇಲೆ ಬನ್ನಿ ಮಿಕ್ಕಿದವ್ರು ಆಮೇಲೆ ಬನ್ನಿ ಮೊದಲ ಆದ್ಯತೆ ಇವರಿಗೆ ಕೊರಿಗೆ ಕೊಡ್ರಿ ದಯವಿಟ್ಟು ಸಹಕರಿಸಿ ಇತ್ತಗದ್ಬಿಡಿ ಹ್ಞೂ সেট মার্ক করতে ಸ್ವಲ್ಪ ಅಕಡೆಗೆ ಹೇ ರೀ ಸರ ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಕೊಡ್ರಿ ಕೊಡ್ರಿ ಸರಿ ು ದಯವಿಟ್ಟು ಪ್ರಸಾದ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ ಹೋಗಿ ನೀವು ನಿಧಾನವಾಗಿ ಅಲ್ಲಿ ಕೆಳಗಡೆ ಹೋಗಿ ಮಾತಾಡಿ ದಯವಿಟ್ಟು ಕೆಳಗಡೆ ಹೋಗಿ ಇಲ್ಲಿ ಅವರು ಅಡಚಣೆ ಆಗುತ್ತೆ ಸಂಗೀತ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೀತಾ ಇದೆ ಇವಾಗ ಅವರು ಎಲ್ಲ ಪ್ರಾರಂಭ ಕೆಳಗೆ ಕೆಳಗೆ ಹೋಗಿ ಕೆಳಗೆ ಕೆಳಗೆ ಹೋಗ್ರಿ ಬ್ರಹ್ಮುರೀಸುರಾರ್ಚಿತಲಿಂಗಂ ನಿರ್ಮಲಭಾಷಿತ ಶೋಭಿತ ಲಿಂಗಂ ಜನ್ಮ ಜ कविकाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवमुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदहनकरुणाकरलिङ्गं रावणधर्पविनाशकलिङ्गं तत् प्रणमामि सदा शिवलिङ्गं सर्वसुगन्धशुले पितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सर्वसुगन्धशुले पितलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं मणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्ष तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्जित सेविलिङ्गं भावै भक्तिभिरेवचलिङ्गं देवगणार्जित सेवितलिङ्गं भावै भक्तिभिरेवचलिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदळोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पसदार्चितलिङ्गं रमपदं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं लिङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाहोत्नी शिवेन सह मोदिते ॐ श्रीगुरुबसवलिङ्गाय नमः ॐ श्रीगुरुबसवलिङ्गाय नमः बसवं भक्तिजमूलम् बसवं कालङ्गकालननुपमशीलं बसवं जङ्गमलोलं बसवा बसवना सङ्गनबसवा ध्यानक्यमूला बसवना कीर्त्ये ज्ञानक्यमूला बसवा बसवा यंबुदे बक्तिकाना कपिलसिद्ध मल्लि कार्जुना भयं बल्लियन्न भवरि इत्तू सयं बल्लि सर्वक्नानि आदेनू वयंदू अचिसुवडे वस्तु चैतन्यात्मकनादेनू इन्ति बसवाक्षरत्रयवे सर्वाङ्गदलि ೇ ಬೇಕು ಕಪಿಲ ಸಿದ್ಧ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನಯ್ಯ ನಿಮಗೂ ನಿಮ್ಮ ಶರಣರಿಗೂ ಬಸವಣ್ಣನೇ ಬೇಕು ಆದಿ ಬಸವಣ್ಣ ಅನಾದಿಲಿಂಗವೆಂದೆಂಬರು ಹುಸಿ ಈ ನುಡಿಯ ಕೇಳಲಾಗದು ಆದಿಲಿಂಗ நீ <obtus>